नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जो कि बहुत ही दिन बाद अपन एगो नया फिल्म के शूटिंग स्टार्ट कर देले बाड़े। जी हाँ, जो ना फिल्म के नाम बा फरिश्ते। जी हाँ, फरिश्ते फिल्म के नाम बा। डायरेक्टर लाल बाबू पंडित जी बाड़े और फिल्म के जोन लुक खेसारी जी के निकल के आयल बा वो आप लोग देख सकतानी सामने स्क्रीन पर। बहुत ही धाकड़ लुक बा। जी हाँ, और जैसन कि आप सब जानतानी कि फिल्म के नाम फरिश्ते बा, तो कुछ फरिश्ता वाला ही कुछ कारनामा हुई खेसारी लाल यादव जी के। ऐसे भी वो गरीबन के मसीहा तक कहली जाले और अब फरिश्ता नाम से फिल्म भी करल बड़े। तो बहुत जल्द एकर शूटिंग के वीडियो बाकी के अपडेट भी आप सब खातिर लेके जरूर आएम। फिलहाल उनकर ई फिल्म की शूटिंग चल बा, जो के डायरेक्टर बड़े लाल बाबू पंडित जी। ज़्यादा जानकारी खातिर चैनल से जुड़े रही, सारा अपडेट आप लोगन के मिलते रही टाइम टू टाइम। मिलम अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।